अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, थर में कोयले जा वॾा ज़ख़ीरा मिलिया आहिनि ऐं उन कोयले जे हवाले सां चयो वञे थो त इन मादनी ज़ख़ीरे मां एनर्जी हासिल करे सघिजे थी ऐं इन कोयले खे कारो सोन पिणु चयो वञे थो, जेको ख़िते में रोज़गार जा मौक़ा फ़राहम करे ख़ुशहाली पिणु आणींदो। त उते ई वरी उते जे मक़ामी माण्हुनि जा कुझु ख़दशा पिणु आहिनि। उन ॾुकारियल ॾेह जा माण्हू थर मां हासिल थींदड़ कोयले ऐं उतां शुरू थींदड़ जेके बि प्रोजेक्ट आहिनि उन्हनि मां उन्हनि खे कुझु लाभ बि मिली सघंदो या न। संदन बरसात ते थींदड़ ज़मीनूं ऐं संदन गुज़र सफ़र जो अहम ज़रियो माल ऐं उन्हनि जूं चरागाहूं आबादकारी जा मुतबादिल ज़रिया ऐं मुतासिर थियण जी सूरत में छा उन्हनि खे को उन्हनि जो उजूरो बि मिली सघंदो। अॼोके प्रोग्राम में इन मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं। असां सां गॾु स्टूडियो में अॼु महिमान आहिनि थर में कमु कंदड़ सिंध एंग्रो कोल माइनिंग कंपनी जा चीफ एग्ज़ीक्यूटिव शमसुद्दीन अहमद शेख साहब। वॾी महिरबानी अव्हां जी प्रोग्राम में असांखे टाइम ॾिनो। शेख साहब, मूंखे इहो ॿुधायो त SECMC ऐं TPCL छा आहे? SECMC सिंध एंग्रो कोल माइनिंग कंपनी है। यह कंपनी जेका है सा जॉइंट वेंचर है गवर्नमेंट ऑफ सिंध एंग्रो कॉर्पोरेशन जी। अच्छा। यह कंपनी जेका है तुंहिंजो कम है तो उते माइनिंग जो कम करे। बी कंपनी जेका TPC ता चई सा है थर पावर कंपनी। थर पावर कंपनी उहा कंपनी है जेके होते पावर प्लांट हणंदी। सो SECMC कोल कढंदी ऐं थर पावर कंपनी जेका है सा होते पावर प्लांट हणंदी। अच्छा, थर में कहिड़े इलाइक़े में कम करे थी? कोई ब्लॉक्स आहिनि A2 या 1 2 इन तरह? हाँ, ये जेके आहिनि से गवर्नमेंट ऑफ सिंध या सिंध कोल अथॉरिटी उते सॼे थर के 12 ब्लॉक्स में कन्वर्ट कयो आहे ऐं असांजो ब्लॉक जेको आहे सो ब्लॉक नंबर 2 आहे, जेको 25 किलोमीटर ज़रे कर 25 किलोमीटर इस्लामकोट खां टुवर्ड्स नगर पार्कर आहे। अच्छा, ब्लॉक 2 में कोयले जी मिक़दार ऐं मयार केतिरी आहे, छा आहे? ॾिसो, थर में टोटल जे थर जे टोटल खे ॾिसंदो त हुते 175 बिलियन टन्स ऑफ कोल आहे थर में ऐं असांजो जेको ब्लॉक जेको आहे तंहिंमें 2 बिलियन टन ऑफ कोल आहे, जंहिंमां 1.5 बिलियन टन ऑफ कोल जेको आहे सो यूज़फुल तरीक़े सां ॿाहिरि कढी सघिजे थो। ऐं कोयलो कहिड़े तरीक़े सां कढियो वेंदो? उनजो तरीक़ो छा आहे कढण जो? उनजो तरीक़ो जेको आहे दुनिया में 2 तरीक़ा आहिनि कोल कढण जा। हिकिड़ो आहे त ओपन पिट जे तरीक़े सां कढी सघिजे थो, यानी वॾो हिकिड़ो खॾो जाइंट खॾो कजे ऐं उन में कढिजे, ऐं ॿियो आहे त टनल जे थ्रू अंदरि वञे, जिते थर जी जेका जियोलॉजी जी आहे उन जे मुताबिक़ असांखे हिकिड़ो वॾो खॾो कंदासीं ऐं उन में कमु कंदासीं। ओपन पिट माइनिंग जेके चवंदा आहिनि, दुनिया जी 99% ऑफ द माइनिंग या 95 to 99% ऑफ द माइनिंग जेका आहे सा ओपन पिट जे तरीक़े सां थींदी आहे। असां बि ओपन पिट जे तरीक़े सां कंदासीं। इन तरीक़े सां कमु कंदड़ मज़दूरनि खे उन्हनि जी ज़िंदगियुनि खे को ख़तरो थी सघे थो? को सेफ्टी जो तरीक़ो वग़ैरह, या बिल्कुलु ईज़ी आहे, हिन में को ख़तरो कोन्हे को? न, इन में जेका तनी यानी टनल जी जेका माइनिंग हूंदी आहे, जंहिंमें माण्हू टनल करे अंदरि वेंदो आहे, त उहो तमामु ख़तरनाक आहे। उन में तमामु सेफ्टी जा इंसिडेंट्स हूंदा आहिनि। उन में माण्हू ख़्यालु करणु, छाकाणि तो जिते माण्हू अंदरि वेंदो तो किरी पए, उन छा थी सघे थो। पर जे ओपन पिट जेका आहे तंहिंमें कंहिं बि अहिड़े ख़तरे जी ॻाल्हि न आहे। जेके वर्कर सेफ्टी, जेके वर्कर उते कमु कनि था, उनखे सेफ्टी जो को मसइलो न आहे। ऑब्वियसली वॾा ट्रक आहिनि, सो ट्रैफ़िक हूंदी हुते, माइन जे अंदरि ट्रैफ़िक हूंदी, बट हुते तमामु रेगुलेटेड ट्रैफ़िक जे तरीक़े सां अंदरि कमु थींदो आहे, सो सेफ्टी जो को बि प्रॉब्लम न आहे हुते। अच्छा शेख साहब, खोटाई जेका थींदी उन सां ज़मीनी पाणी जे ज़ख़ीरनि ते को असरु पइजी सघंदो? छो त तव्हांखे ख़बर आहे थर में अॻे में ई पाणी जो एॾो वॾो मसइलो आहे। जेकॾहिं एॾे वॾे पैमाने ते खोटाई जो प्रोजेक्ट शुरू थिए थो त जेके पाणी जा महदूद ज़ख़ीरा आहिनि, छा उन्हनि ते उनजो को असरु पइजी सघे थो? ॾिसो, मां तव्हांखे पाणी जो पूरे तरीक़े सां ॿुधायां। पाणी जेको आहे थर में 3 जाइनि ते आहे। हिकिड़ो एक्वाफायर आहे जेको 70 मीटर हेठि आहे। पोइ ॿियो जेको आहे सो तक़रीबन 125 मीटर हेठि आहे, ऐं ॿियो जेको आहे सो 180 या 190 मीटर हेठि आहे। 3 एक्वाफायर्स आहिनि जंहिंमें थींदो आहे। जेको मथियों एक्वाफायर आहे, जंहिंखे सैंड ड्यून एक्वाफायर चवंदा आहिनि, जितां पाणी माण्हू बि यूज़ कंदा आहिनि, असां बि यूज़ कंदासीं, सो डिसकंटिन्यूअस आहे। हर कंहिं जाइ ते पाणी न आहे, किथे पाणी आहे, किथे मिठो आहे, किथे कोन्हे। असां जेके इलाइक़े में कंदासीं, उन इलाइक़े में जेके असांजा 5 6 7 किलोमीटर असां एरिया यूज़ कंदासीं, उन में उहो पाणी असां कढंदासीं। बट आड़े पाड़े में जेके बि उहे सैंड ड्यून्स जंहिंमें जेको पाणी अवेलेबल आहे, सो पंहिंजी जाइ ते हमेशह रहंदो। उन ते उनजो को असरु न, उनजो को असरु कोन पवंदो। ऐं असांजो इहो कमिटमेंट आहे त असांजो जेको इन्वायरमेंटल स्टडी आहे, जेका असांजे गवर्नमेंट सां एग्रीमेंट आहे, त जेके माण्हू बि असांजे आड़े पाड़े में रहंदा आहिनि, ऐं पहिरीं ॻाल्हि आहे त पाणी जो को फ़र्क़ु कोन पवंदो उन्हनि खे। जे फ़र्क़ु पवंदो त असांजो इहो रिटन एग्रीमेंट आहे गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान सां, त असांखे उहो ई पाणी उन सां क्वांटिटी वाइज़ ऐं क्वालिटी वाइज़ ॿिन्ही वाइज़ असांखे वधीक उन्हनि खे चङो पाणी पहुचाइणो आहे हुते। अच्छा शेख साहब, छा इन हवाले सां ॻरियूं मशीनूं का अहिड़ा हेवी औज़ार वग़ैरह इस्तेमालु कया वेंदा? जेकर इस्तेमालु कया वेंदा त उन्हनि जो प्रोसेस छा आहे? छा उनजो माण्हुनि जी सिहत ते असरु न पवंदो? उनजो को इम्पैक्ट न पवंदो? ऐं जेकॾहिं पवंदो त सिंध एंग्रो कोल माइनिंग कंपनी इन में कहिड़ो रोल अदा कंदी? हा, ॾिसो, जॾहिं तव्हां खॾो कंदो ऐं तव्हां हेठि वेंदो त ट्रक ऐं एक्सकेवेटर ज़रूर उते यूज़ थींदा, वॾा ट्रक ऐं एक्सकेवेटर्स यूज़ थींदा, बट उहे हिकिड़े एरिया में कन्फाइंड हूंदा।
असांजी जेका माइनिंग आहे माइनिंग जे चइनी पासनि खां असांजी फेंसिंग कयल आहे फेंसिंग कंदासीं हाणे जॾहिं शुरू कंदासीं त फेंसिंग कंदासीं सभिनि खां पहिरीं फेंसिंग थी वेंदी यानी हुनजो मतिलबु आहे त बाउंड्री वॉल ठाही वेंदी ऐं जेके बि ट्रक्स जेके आहिनि या जेके बि वॾी मशीनरी जेका आहे सा उन जे विच में ई कमु कंदी उन जे अंदरि ई कमु कंदी बाउंड्री वॉल जे अंदरि बाउंड्री वॉल जे ॿाहिरि असांजो हिकिड़ो बि ट्रक ॿाहिरि कोन ईंदो अच्छा शेख साहब ज़मीन हेठां इहो पाणी कीअं कढियो वेंदो उन पाणी जो मयार छा हूंदो छा उन पाणी खे ॿिए कंहिं कम में आणे सघिबो हाँ ॾिसो पाणी जेको आहे सो जेको असां पाणी कढंदासीं जीअं मां तव्हांखे ॿुधायो त हिकिड़ो 70 मीटर ते आहे 135 मीटर ते आहे हेठि आहे असां टई कढंदासीं रुगो मथियों जेको आहे सो माण्हू यूज़ कंदा आहिनि सेकेंड ऐं थर्ड माण्हू यूज़ न कंदा आहिनि पहिरें में मां तव्हांखे ॿुधायो त डिसकंटिन्यूअस आहे तंहिंजे करे ॿियनि माण्हुनि खे फ़र्क़ु कोन पवंदो असां पंहिंजे इलाइक़े में रुगो पाणी कढंदासीं हेठियां पाणी जेके आहिनि से असां जॾहिं कढंदासीं उहो तमामु नमकीन पाणो आहे तमामु सलाइन वाटर आहे जेको असां कढंदासीं ऐं उनखे इन्वायरमेंटली फ्रेंडली तरीक़े सां उनखे डिस्पोज ऑफ कंदासीं उहो पाणी असां आरो बि कंदासीं आरो करे माण्हुनि खे बि ॾींदासीं ऐं उहो ई पाणी आरो करे जेको आहे सो पावर प्लांट जी कूलिंग लाइ बि यूज़ थींदो मतिलबु उहो पाणी इस्तेमालु करे सघंदा जी पाणी उहो इस्तेमालु करे सघंदा उन में असां जीअं तव्हांखे चयो त उनखे असांजो प्लान आहे त असांजे आड़े पाड़े में जेको ब्लॉक 2 जेको आहे तंहिंमें सभु ॻोठनि में असां आरो प्लांट हणी उन्हनि खे उहो पाणी सप्लाई कंदासीं शेख साहब कोल फायर्ड पावर प्लांट जा कहिड़ा माहौलियाती असर पवंदा माहौल ते हिनजो कहिड़ो असर पवंदो ऐं TPCL इन ॾिस में कहिड़ा उपाउ वठंदी ॾिसो असां जेको कोल जा पावर प्लांट जेके आहिनि से बेसिकली इन में घणेई क़िस्म जा पावर प्लांट ईंदा आहिनि कुझु पल्यूटिंग पावर प्लांट्स आहिनि कुझु नॉन पल्यूटिंग पावर प्लांट्स आहिनि असां जेका टेक्नोलॉजी यूज़ कई आहे सो ॿिनि स्टैंडर्ड्स ते उहो आहे हिकिड़ो स्टैंडर्ड आहे त पाकिस्तान जो इन्वायरमेंटल स्टैंडर्ड जेको आहे हुनजे मुताबिक़ हुजे बट पाकिस्तान जे इन्वायरमेंटल स्टैंडर्ड्स खां वधीक असांजो वर्ल्ड बैंक जो जेको स्टैंडर्ड आहे IFC जो स्टैंडर्ड जेके चवंदा आहिनि उन स्टैंडर्ड जे मुताबिक़ आहिनि उन स्टैंडर्ड जे मुताबिक़ जेके पावर प्लांट्स ठहनि था अॼुकल्ह जेके नवां पावर प्लांट्स ठहनि था उहे पल्यूटिंग न आहिनि जेके पुराणा कोयले जा प्लांट्स हुआ से पल्यूटिंग हुआ त माहौल खे ख़राबु कंदा बट हाणे जेके नवां पावर प्लांट्स लॻनि पिया दुनिया में न को हिते न पाकिस्तान में बट जर्मनी में अमेरिका में जिते बि नवां पावर प्लांट्स लॻनि पिया सो नॉन पल्यूटिंग आहिनि उन सां माहौल केतिरो फ़र्क़ु नथो पए मतलब माहौल के कोई भी किस्म जो न बिल्कुल असांजो इहो आहे असां त बाक़ाइदगी सां असांजी 24 तारीख़ ते इन्वायरमेंटल हेयरिंग बि आहे असां पूरी स्टडी बि कराई आहे स्टडी बि वेबसाइट ते अवेलेबल आहे असांजो पावर प्लांट जेको आहे तंहिंसां माहौल ते को फ़र्क़ु कोन पवंदो ब्रेक जो वक़्तु है ब्रेक खां प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था नाज़रीन वक़्तु है ब्रेक जो वठूं था ब्रेक वेलकम बैक नाजरीन शेख साहब गाउचर ज़मीन के बदले में सिंध एंग्रो कोल माइनिंग कंपनी मुतबादिल गाउचर फराम करण के हवाले से कहिड़ी पॉलिसी तरतीब ॾिनी आहे ॾिसो असां ते का बि सरकारी तौर ते असां ते का बि इन क़िस्म जी का पाबंदी न आहे त गाउचर लैंड जे में असांखे छा करिणो आहे बट असांजी कंपनी इहो फ़ैसिलो कयो आहे त जॾहिं बि असां किथे बि ज़मीन वठंदासीं ऐं उन में गाउचर लैंड हूंदी ॾिसो सरकारी ज़मीन असांखे सॼी मिलियल आहे ऐं सरकारी ज़मीन में गाउचर जा लैंड बि आहे गाउचर लैंड जेको आहे सो उहा आहे जेका एजिस खां थरी माण्हू यूज़ पिया कनि पंहिंजे उन लाइ असां इहो फ़ैसिलो कयो आहे त गाउचर लैंड असां ॿ टे फ़ैसिला कया आहिनि मां तव्हांखे सभु ॿुधायां पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जॾहिं असां गाउचर लैंड ते माइनिंग कंदासीं असां हुते जे कम्यूनिटी जेका अफेक्ट थींदी उन सां गाउचर सां उन्हनि सां ॻाल्हाए उन्हनि सां डिस्कस करे उन्हनि खे ऑल्टरनेट गाउचर लैंड वठी ॾींदासीं जीअं हू यूज़ कनि पिया त उन्हनि खे हिकिड़ो ऑल्टरनेट गाउचर लैंड मिलंदो सो गाउचर जो ऑल्टरनेट गाउचर मिलंदो बट इन खां अलावा ॾिसो गाउचर में मतिलबु इहो आहे त उनजा माल वेंदो आहे माल वञी हुते चरंदो आहे तंहिंजे करे हिकिड़ो गाउचर वठी ॾियणु इज़ नॉट इनफ उन्हनि खे का न का ॿी शइ बि असांखे करे ॾियणी पवंदी उन में ॿियनि शयुनि में छा आहे त असां उन्हनि खे जेका आहे उन लैंड खे इम्प्रूव करे ॾींदासीं छाकाणि त उन में बिज हणी उन में ग्रेज़िंग लाइ जॻह गाह वाह तैयारु थिए छाकाणि त उनखे माल खे यूज़ करे सघनि हिकिड़ो इहो कमु करे ॾींदासीं इन खां अलावा जेको आहे सो हुते असां वेटनरी क्लिनिक बि ठाहींदासीं त हर कंहिं गाउचर लैंड में हिकिड़ी वेटनरी क्लिनिक हूंदी उन में हफ़्ते में 1 या 2 ॾींहं डॉक्टर वेहंदो छाकाणि त हिननि जे माल वग़ैरह खे जेको बि बीमारी या को बि शइ थिए थी जेका तमामु कॉमन आहे हुते तमामु कॉमन आहे तव्हांखे ख़बर आहे एंग्रो हिकिड़ो वॾो जेको आहे असां एंग्रो फूड बि हलाईंदा आहियूं ऐं असांखे हिन जो तमामु तजुर्बो आहे त हाणे बि असां वेटनरी कैंप्स हलायूं पिया असां हर साल वेटनरी कैंप्स कंदा आहियूं हाणे परमानेंट वेटनरी डॉक्टर जेके आहिनि सो हुते प्लेस कंदासीं सो गाउचर जे जाइ ते तव्हांखे गाउचर मिलंदो बट वधीक चङो गाउचर मिलंदो वधीक यूज़फुल गाउचर मिलंदो शेख साहब अक्सर ईअं थींदो रहियो आहे त गाउचर जे बदिले गाउचर जा जेके शर्तूं तव्हां ॿुधायूं जेके तव्हां चयो त बाक़ाइदा हिकिड़ो एग्रीमेंट थींदो उन्हनि ते माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल करे इहे सभु शयूं कयूं वेंदियूं त वाक़ई ॾाढो सुठो अमल आहे पर छा हिन ते अमल थी सघंदो या सिर्फ़ु ॻाल्हियुनि ताईं इहो महदूद हूंदो
अदी ॾिसो असां जेको आहे सो सरकारी कंपनी न आहियूं, असां हिकु प्राइवेट कंपनी आहियूं जंहिंमें हर का शइ जेका आहे असां क़ाइदे क़ानून सां थींदी आहे। असां में का बि शइ अहिड़ी न आहे त जेको असां चवंदासीं हिकिड़ी शइ कंदासीं ॿी शइ। मूंखे कंपनी जेको आहे सो मूंसां इहे सभु शयूं असां कयूं आहिनि, बोर्ड इन खे अप्रूव कयो आहे, इन जा असांखे बजट अवेलेबल आहे। असां हाणे जो कमु शुरू करियूं पिया, ॾिसो हुन में शुरू कंदे असांखे 6000 एकड़ ज़मीन वठूं पिया। हाणे 6000 एकड़ में तक़रीबन 3000 एकड़ जेका असां प्राइवेट लैंड आहे, 3000 एकड़ जेका असां सरकारी लैंड आहे। सरकारी लैंड में 850 एकड़ जेका असां गाउचर लैंड आहे। असां ॻोठाणनि सां हुते जेको आहे सैंडी दर्स जेको विलेज आहे जंहिंजो इहो गाउचर आहे, उन्हनि जे माण्हुनि सां ॻाल्हाए, उन्हनि सां पुछण खां पोइ असां जेको आहे सो साॻियो जेतिरो लैंड गाउचर जो असां माइनिंग में अची वेंदो ओतिरो ई प्राइवेट लैंड असां वठूं पिया। 3000 जेको मां तव्हांखे प्राइवेट लैंड ॿुधायो उन मां 850 ज़मीन जेका आहे सा गाउचर लाइ आहे। सो उन्हनि खे उहो ई गाउचर वठी ॾींदासीं। असां वटि पैसा बि आहिनि, असां इहे पैसा वञी लैंड एक्विज़िशन ऑफिसर वटि जमा बि कराए छॾिया आहिनि। सो असांखे उहो न आहे त असां हिकिड़ी ॻाल्हि चवंदासीं ॿी ॻाल्हि कंदासीं, असां उहा ई ॻाल्हि कंदासीं जेका असां करे सघूं था। जे न करे सघंदासीं असां तव्हांखे हाणे ॿुधाए छॾींदासीं त असां न कंदासीं। गाउचर लैंड में ऑल्टरनेट ॾिबो ऐं ॾियण लाइ जेके असां ज़मीन आहे उहा बि आइडेंटिफाई करे वरिती आहे, उन जा पैसा असां वञी सरकार खे जमा बि कराए छॾिया आहिनि। अच्छा, ज़मीन जे अघ बाबति अंदाज़ो कीअं लॻायो वेंदो ऐं ज़मीन जे मालिक खे मुआवज़ो जेको आहे कहिड़े तरीक़े सां ॾिनो वेंदो ऐं केतिरे वक़्त में ॾिनो वेंदो? अच्छा ॾिसो, उन में बि इहो आहे त लैंड जेको आहे असां लैंड जेको वठूं पिया सो लैंड एक्विज़िशन एक्ट जे अंदरि वठूं पिया। उन में इहो आहे त हुते DCO जेको लोकल DCO जेको आहे सो उन लैंड जो अघु फ़ैसिलो कंदो। उहो हिकु लैंड एक्विज़िशन ऑफिसर ठाहींदो ऐं लैंड एक्विज़िशन ऑफिसर जेको आहे सो हुते मार्केट वैल्यू जे मुताबिक़ अॼु जे ॾींहं में सभु माण्हू हुते विया हुआ ऐं हुते वञी उन्हनि सां डिस्कशन थी हुई त केतिरो अघु थियणु घुरिजे। उन जे हिसाब सां हू हिकिड़ो वर्डिक्ट कढंदो, तव्हांजो लैंड एक्विज़िशन ऑफिसर हिकिड़ो वर्डिक्ट ॾींदो त एतिरे पैसनि में थियणु घुरिजे, लख में, 2 लख में, 5 लख में, जेको बि हू फ़ैसिलो कंदो। उहो जेको फ़ैसिलो जेको कंदो उन जे मुताबिक़ असां पेमेंट कंदासीं। असांखे उन्हनि जेको आहे सो चयो त तव्हां एतिरा पैसा जमा करायो, असां ओतिरा पैसा जमा बि कराए छॾिया। DC फ़ैसिलो कंदो? DC फ़ैसिलो कंदो। ऐं उन खां अलावा हाणे इहो हिकिड़ो दफ़ो फ़ैसिलो थी वियो त केतिरो एकड़ जी ज़मीन थींदी। उन खां अलावा हाणे जेका वॾी ॻाल्हि इहा आहे त उन्हनि ग़रीब माण्हुनि खे उहे पैसा मिलनि। उन लाइ ज़रूरी आहे त असां उन्हनि खे सभिनि जा फ़ौती खाता ठीकु पिया करायूं, उन्हनि जा बैंक अकाउंट पिया खोलियूं, छाकाणि त उन्हनि हर कंहिं माण्हू खे क्रॉस चेक जे थ्रू पैसा मिलनि। ईअं पहिरीं ईअं थींदो त माण्हुनि खे कैश मिलंदो त अधु पैसा मिलनि अधु न मिलनि। हिते असां हाणे इहो सभु सिस्टम चेंज कराए छॾियो आहे। हाणे हर कंहिं लैंड ओनर खे क्रॉस चेक जे थ्रू मिलंदो, छाकाणि त उहे पैसा वेरीफाई थी सघंदा त उन्हनि खे वाक़ई तरह पैसा मिलिया। शेख साहब, जीअं तव्हां ॻाल्हि कई त DC इन जो अघु ज़मीन जे हवाले सां तइ कंदो, त जेको माण्हू आहिनि उन्हनि जी राय जी केतिरी अहमियत हूंदी? छा उन्हनि जो मुतफ़िक़ हुजण लाइ लाज़मी हूंदो या न हूंदो? जी, उहा सही ॻाल्हि आहे त उहो जेको अॼु जे ॾींहुं अॼु जेको तारीख़ आहे तंहिंमें DCO साहब ऐं लैंड एक्विज़िशन अफसर साहब जेको आहिनि से सभिनि खे घुरायो हो ऐं इन जी उन्हनि सां थींदी जनरल कंसेंसस सां थींदी। बट इन जनरल कंसेंसस में इहो न आहे त तव्हां जेके बि पैसा घुरो तव्हांखे उहे मिली वेंदा। जेका हिस्ट्री जेका आहे अॻियनि 2-3 सालनि में जेका बि लैंड ट्रांज़ेक्ट थी आहे उन सां बेशक 10-15% वधीक ॾींदा, बट जेका लैंड ट्रांज़ेक्ट थी आहे उन में जेके बि पैसा मिलिया आहिनि उन्हनि पैसनि जे मुताबिक़ इहो फ़ैसिलो। मतलब तव्हां कोशिशि कंदो त माण्हुनि सां का बेवाजिबी न थिए, उन्हनि खे का शिकायत न थिए, उन्हनि जो जेको जाइज़ हक़ आहे उन्हनि खे मिले? बिल्कुलु न अदी इहा ॻाल्हि सही आहे। मतिलबु मां तव्हांखे चवंदुमि त इहा ॻाल्हि ग़लति आहे। जाइज़ सां वधीक पैसा मिलंदा। हिकिड़ो त जाइज़ फ़ैसिलो हूंदो आहे त तव्हांखे ₹1 त ₹1 मिलनि, असां लख सां 10,000 रुपया 15,000 रुपया 20,000 रुपया वधीक करे ॾींदासीं। असां कॾहिं बि इहो न कंदासीं त ग़रीब माण्हू असांखे का चए त भई असांजे अचण जे करे ग़रीब माण्हू खे तकलीफ़ थी आहे, असां कॾहिं बि ग़रीब माण्हू जी तकलीफ़ न बर्दाश्त कंदासीं। अच्छा शेख साहब, बेज़मीन हारियुनि खे मुआवज़ो ॾियण बाबति सिंध एग्रो कोल माइनिंग कंपनी कहिड़ी पॉलिसी जोड़ी आहे? ॾिसो, असां जेको आहे सो इन वक़्तु असां इहा ॻाल्हि सोचियूं पिया त असांखे जेको सरकारी तौर ते असांखे चयो वियो आहे त हुते बि जेके माण्हू कमु कनि था ऐं ज़मीन न आहे उन्हनि खे त उन्हनि खे को बि मुआवज़ो न ॾिजे, छाकाणि त दिस लॉ जेको आहे लैंड जो लॉ जेको आहे सो इहो आहे त उनखे कार्ड न मिलंदी। बट छाकाणि त असां हिकु अहिड़ी कंपनी आहियूं त असां इहो फ़ैसिलो कयो आहे त हर को माण्हू उन ब्लॉक 2 में जेको माण्हू बि रोज़गार उनखे अवेलेबल हुजे, असांखे बेशक उहो लैंडस हुजे, ज़मीन वारो हुजे या बेज़मीन हुजे, असांखे उन्हनि खे का न का जेका ऑल्टरनेट ज़रूरु असांखे प्रोवाइड करणी आहे। सो इन ते असां सोचियूं पिया त उन्हनि खे कहिड़ी ऑल्टरनेट प्रोवाइड कजे, बट डेफिनेटली का न का शइ ज़रूरु प्रोवाइड कंदासीं। मक़ामी माण्हुनि जी तरक़ी जे हवाले सां का रिथाबंदी या का हिकमत अमली को प्लान जोड़ियो वियो आहे? हाँ, तव्हां ॾिसो, सभिनि खां वधीक थर में जेको असांजे वञण सां जेको सभिनि खां वधीक फ़ाइदो थींदो उहा आहे एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी। एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी तमामु घणी आहे। असां तव्हांखे ॿुधायां त हाणे नेक्स्ट 4 सालनि में जेको असां हुते कमु कंदासीं, घटि में घटि हिकिड़े वक़्त ते जेको आहे असांजो पीक जेको वर्क फोर्स आहे त 10,000 माण्हुनि जी वर्क फोर्स हूंदी। उन में यकीनन जेके बि USL जेके बि घटि स्किल वारा जेके जॉब्स आहिनि से 100% थर वारनि जा हूंदा, तुंहिंजो मतिलबु आहे त 4 या 5 हज़ार माण्हू घटि में घटि 10 या 15,000 रुपए वारी पघार उन्हनि खे मिली वेंदी। इहो त थी वियो असांजा माण्हू जेके कमु कंदा। इन खां अलावा एंग्रो जो हिकिड़ो पूरो एंग्रो ऐं सिंध एग्रो कोल माइनिंग जो पूरो CSR जो प्लान आहे।
उन में स्कूल, उन में हुनर जो वधाइण जो तरीक़ो, उन में मेडिकल फैसिलिटीज़, उन में स्नेक बाइट जी ट्रीटमेंट, इहे सभु शयूं असांजियूं आहिनि। उन खां अलावा पाणी प्रोवाइड करणु, घणी फैसिलिटीज़ ते कम पिया करियूं। मेडिकल कैंप, मदर एंड चाइल्ड सेंटर, असांजो जेका मेन ऑफिस जेका आहे ब्लॉक 2 में, उन में इंशाल्लाह असां मदर एंड चाइल्ड सेंटर पिया ठाहियूं। त इहे घणी फैसिलिटीज़ आहिनि जेके असां हुते करियूं पिया। ऐं तव्हांखे मां यकीन थो ॾियारियां त थर जेको आहे, ऐं स्पेशली ब्लॉक 2 ऐं अॻियां पुठियां जेके जायूं आहिनि, इस्लामकोट जेको आहे, इहा चेंज थी वेंदो ऐं इंशाल्लाह बेटरमेंट लाइ चेंज थींदी आहे। शेख साहब, आबादकारी जी पॉलिसी छा आहे? ॾिसो, उहा आहे रीसेटलमेंट। हाणे जेको असां 6000 एकड़ ज़मीन वठूं पिया, इन 6000 एकड़ ज़मीन में न को स्कूल आहे, न को मंदिर आहे, न को कब्रिस्तान आहे। इहे 6000 एकड़ जेका ज़मीन जेका आहे, आबादी ज़रूरु आहे हिते, 2-2 हज़ार एकड़ ते आबादी आहे, 2-2 हज़ार एकड़ ईअं ख़ाली पिया आहिनि। उन ते का बि उहा न आहे। त हाली असां इन टाइम ते का बि कंहिं बि माण्हू खे पंहिंजी जाइ खां उथारियूं कोन पिया। जॾहिं इहो टाइम ईंदो त असांखे कंहिं ॻोठ खे मूव करिणो पवंदो, उन सां पहिरीं गवर्नमेंट ऑफ सिंध जेका आहे, सा हिकु रीसेटलमेंट पॉलिसी तयारु पई करे। जॾहिं रीसेटलमेंट पॉलिसी तयारु थी वेंदी, रीसेटलमेंट पॉलिसी जेका आहे, हुते जेके माण्हू जेके रहनि था, तंहिंजी कंसल्टेशन सां उहा तयारु पई थिए। जॾहिं उहा तयारु थी वेंदी, उन्हनि जी कंसल्टेशन ऐं असांजी कंसल्टेशन सां गवर्नमेंट जेको बि फ़ैसिलो कंदी, उन में उहो थींदो। इन जो बेसिक मक़सदु इहो आहे, बेसिक प्रिंसिपल इहो आहे त जेको बि माण्हू इन वक़्तु हुते वेठल आहे, जेका बि उनजी ज़िंदगी आहे, जीअं बि आहे, उन खां रीसेटलमेंट खां पोइ उहो बहितर थी वेंदो। सो जे लख रुपया कमाए थो त 1.25 लख रुपया कमाईंदो। जेको उनखे आबादी करे थो, थोरी आबादी करे थो, उनखे साॻी आबादी खां वधीक आबादी मिली वेंदी। त हर को माण्हू बेटरमेंट जी तरफ़ वेंदो, बदतरी जी तरफ़ कोन वेंदो। शेख साहब, कंपनी जे मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾियण जे हवाले सां कहिड़ी पॉलिसी हूंदी, ऐं थर जे मक़ामी माण्हुनि खे रोज़गार जे हवाले सां हुते भर्ती करण खे वाकई तरजीह ॾिनी वेंदी? छो त ॾिठो वञे त थर इंतिहाई पोइते पियल इलाइक़ो आहे। मादनी वसीलनि सां मालामाल इलाइक़े जा माण्हू एॾा ग़रीब ऐं ॾुकारियल आहिनि, जेके केतिरियूं मौतूं थी चुकियूं आहिनि। तव्हां सम्झो था त उन्हनि जी ज़िंदगी खे, उन्हनि जे जियापे खे, उन्हनि जी तरक़ी खे वधीक तरजीह ॾिनी वेंदी? बिल्कुलु। ॾिसो, असां लाइ असां ते जेका इहा असां जेका गवर्नमेंट ऑफ सिंध सां जेका इहा असां एग्रीमेंट साइन कई आहे, एंग्रो साइन कई आहे, उन में क्लियरली लिखियलु आहे त हर कंहिं जॉब ते प्रेफरेंस जेका आहे, थर जे लोकल माण्हुनि खे मिलंदी। ऐं तव्हां ॾिसो, बिज़नेस बि चङी इहा ई आहे त जिते तव्हां मुक़ामी माण्हुनि खे तव्हां नौकिरी ॾींदा आहियो, मुक़ामी माण्हू सभिनि खां सस्तो माण्हू हूंदो आहे एज़ कम्पेयर टू तव्हां ॿाहिरां माण्हू कंहिंखे वठी अचे, उहो वधीक महांगो हूंदो, उहो सभिनि खां सस्तो हूंदो। तंहिंजे करे असांजी कंपनी जी पॉलिसी आहे त मैक्सिमम जेका आहिनि सो लोकल माण्हुनि खे जॉब ॾिना वञनि। इन वक़्तु असां सम्झूं था त हुते घणाई जॉब्स असांजा, ॾिसो, असांजी जेका नौकिरी जेका आहे, असांजो जेको कमु जेको आहे, तंहिंमें वधि में वधि तव्हांखे ड्राइवर खपनि। असांखे 2000 खनि ड्राइवर खपनि, बिकॉज़ माइनिंग में तव्हांखे ड्राइवर ऐं एक्सकेवेटर्स जा ड्राइवर खपनि। उहे घणे भाङे तव्हांखे ख़बर आहे हुते थर में अवेलेबल आहिनि। सो इहे घणियूं अवेलेबल आहिनि। त असां ऑलमोस्ट जेके बि हुते जेके लेस जेके स्किल आहे या अनस्किल्ड लेबर जेका आहे, सभु जी सभु थर मां ईंदी। ऐं तव्हां ॾिसंदो त घटि में घटि 2 या 3 हज़ार माण्हुनि खे जॉब मिली वेंदी हुते। खोटाई वारनि सरगर्मियुनि सां मक़ामी माण्हुनि ते जेके असर पवंदा, उन्हनि जे हवाले सां कहिड़ा उपाउ वरिता वेंदा? ॾिसो, जॾहिं खोटाई थींदी त खोटाई में मिटी ॿाहिरि कढिबी, ऐं मिटी ॿाहिरि कढे त जे उन ते का शइ न कबी त पोइ ऑब्वियसली जेका बि विंड स्टॉर्म थींदो आहे, उन में उनखे मिटी वञी सघे थी। असांजो तरीक़ो जेको आहे, जेको हिन जो टेक्निकल तरीक़ो इहो आहे त जॾहिं बि तव्हां मिटी ॿाहिरि कढंदा आहियो त इनखे हमेशह जेको आहे स्प्रे कंदा आहिनि उन ते, छाकाणि त मिटी पंहिंजी जाइ ते जेका सेटल थी वञे। सो असां पूरो सेटल कंदासीं, ऐं इन खां जॾहिं इहो सेटल थी वेंदी त उन खां पोइ आसपास जा ॻोठनि जेके आहिनि, तिन खे का बि तकलीफ़ कोन थींदी। शेख साहब, इहो मनसूबो छा शुरू कयो वियो आहे या हिनखे मुकमल कॾहिं कयो वेंदो? केतिरो वक़्तु रखियो वियो आहे हिन जे लाइ? अच्छा, इहो जेको मनसूबो जेको आहे सो इंशाल्लाह इन साल में शुरू थिए पियो। इन साल में इंशाल्लाह मई या जून जे महीने में, मई जे महीने में इंशाल्लाह इहो कमु शुरू थी वेंदो। हाली असां ज़मीन पिया वठूं, ज़मीन असांखे हाणे मिली वई आहे। हाणे पहिरीं असांजी मशीनरियूं तव्हां मूव थियणु शुरू थी आहे। सो हाणे पहिरीं मई खां इहो कमु शुरू थींदो। इहो कमु जेको आहे सो इन साल में थोरो लेस स्पीड ते हूंदो। 1 जनवरी 2015 खां इहो फुल स्पीड ते हलंदो, जंहिंजी चाइनीज़ अची वेंदा हिते। ऐं इंशाल्लाह असांजो जेको इरादो जेको आहे सो 2017 ताईं, 2017 जी डिसंबर में असांजो प्लान आहे त हितां इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस थिए। सो नेक्स्ट 2.5 साल जेके आहिनि से फुल एक्टिविटी में कमु हलंदो इंशाल्लाह। अच्छा, केतिरा माण्हू भर्ती कया वेंदा, केतिरो अंदाज़ो रखियो वियो आहे? ॾिसो, जेके साइट ते जेका मैक्सिमम पीक लोडिंग जेका आहे, असां घटि में घटि 10,000 माण्हुनि जी आहे। त 10,000 माण्हू जे असांजो पावर प्लांट फुल स्पीड ते पियो कंस्ट्रक्ट थींदो, ऐं उन खां अलावा माइनिंग पई थींदी, त घटि में घटि 10,000 माण्हू हिकिड़े वक़्त ते हुते हायर थींदा। ऐं मूंखे उमेदु आहे त इन मां ऑलमोस्ट अधु या अधु सां वधीक माण्हू जेके आहिनि से थर जा लोकल हूंदा। अच्छा, शुरूआती तौर ते केतिरनि माण्हुनि जी भर्ती कई वेंदी?
शुरू में हाणे इन साल में जेको आहे सो मुंहिंजे ख़्याल में असां 100-150 माण्हू ज़रूरु हायर कंदासीं इन साल में, बट वधीक जेका हायरिंग जेका थींदी सा 1 जनवरी खां शुरू थींदी। 1 जनवरी खां थींदी। ऐं जेके हाणे माण्हू हायर कंदो उहे उन्हनि जो तालुक थर सां ई हूंदो, मक़ामी माण्हू बिल्कुलु जी, हूंदा। बिल्कुल थर सां हूंदो। हाणे बि असां जेके हाणे बि माण्हू कमु कनि पिया, हाणे इहा ॻाल्हि न आहे त हाणे इन वक़्तु असां वटि 10-15 माण्हू कमु कनि पिया, सिर्फ़ु उन में घणो करे माण्हू जेके आहिनि से थर जा आहिनि। ब्रेक जो वक़्तु है, ब्रेक खां पोइ कंटिन्यू कयूं था। नाज़रीन, प्रोग्राम में वक़्तु है ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। शेख साहब, जेको प्रोजेक्ट तव्हां ॿुधायो इन में मक़ामी माण्हुनि जे तरक़ी जे हवाले सां केतिरो उहे अॻिते वधी सघंदा, केतिरो फॉरवर्ड थी सघंदा, तव्हां ॾिठो आहे उते विया आहियो, तव्हां कमु शुरू कयो पिया, सॼी नॉलेज हूंदी तव्हांखे त केॾो पोइ ते पहले लाइक़ु आहे। तव्हां सम्झो था त अॻियां हो जदीद दुनिया सां केतिरो क़दम सां क़दम मिलाए सघंदा 2017 ताईं? ॾिसो, हाणे जे तव्हां थर ते वेंदव त तव्हांखे, जॾहिं मां वेंदो आहियां थर ते, त मूंखे लॻंदो आहे जीअं माण्हू 200-300 साल पहिरीं वक़्त सां पहिरीं हले विया। सो प्री हिस्टोरिकल एजिस में माण्हू हले वेंदो आहे जॾहिं थर में वेंदो आहे। ॾिसो, हाणे जॾहिं असां वेंदासीं त हुते कंप्लीट 100% मॉडर्न टेक्नोलॉजी हुते वेंदी। हुते ॿाहिरां घणा ई हुते माण्हू बि वेंदा, चाइनीज़ हुते ईंदा, हुते जेको आहे सो एम्प्लॉयमेंट जी अपॉर्चुनिटीज़ क्रिएट थींदियूं। सो मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए सघां थो त थर जेको आहे सो थर ऐं इस्लामकोट जेको आहे, इस्लामकोट असांजो शहर आहे, असां इस्लामकोट खे शहर चवंदा आहियूं पंहिंजो, इहो कंप्लीटली चेंज थी वेंदो। इहो कंप्लीटली चेंज थी वेंदो, बिल्कुलु इहो चेंज थी वेंदो। एतिरा वधीक माण्हू जेके आहिनि थर मां बि घणा ई माण्हू हिते मूव थी वेंदा, छाकाणि त हिते एम्प्लॉयमेंट जी अपॉर्चुनिटी हूंदी। ॾिसो, नॉट ओनली असां 10,000 माण्हू जेके हिते कमु कंदा, बट 10,000 माण्हुनि सां असां त रुॻो उन्हनि खे जेको आहे सो बेसिक फैसिलिटीज़ प्रोवाइड कंदासीं। इन जी पेरिफेरी में घणी जेके आहिनि एम्प्लॉयमेंट जी अपॉर्चुनिटीज़ थींदियूं। तव्हां ॾिसो, इस्लामकोट में केतिरा माण्हू आहिनि, उन सां वधीक माण्हू जेके आहिनि हुते अची वेंदा, त हुते जा बाज़ार, हुते जी मार्केट्स, हुते जी बैंक्स, हुते जा मॉल्स, हर का शइ हुते चेंज थी वेंदी, हुते हर का शइ नई अची वेंदी। त तंहिंजे करे थर में घणी चेंजिस अची वेंदियूं। उन खां अलावा असां जेको आहे सो त इस्लामकोट में ऐं जेके असांजा जेके नव ॻोठ जेके आहिनि, तिन में हर कंहिं में स्कूल ठाहींदासीं, अस्पताल ठाहींदासीं, एम्प्लॉयमेंट जी अपॉर्चुनिटीज़ ईंदियूं, नई नई बिज़नेसिस ओपन थींदियूं। सो थर जेको आहे सो मां सॼे थर लाइ नथो चई सघां, ऐं इहो क्लेम मां न कंदुमि त थर सॼो चेंज थी वेंदो, बट घटि में घटि ब्लॉक 2 थर जो इहो इलाइक़ो जंहिंमें कोल निकिरंदो, ऐं इस्लामकोट, इहे डेफिनेटली तव्हां ॾिसंदव त 2-3 सालनि खां पोइ इहो बिल्कुलु हिकिड़ो डिफरेंट माहौल प्रेज़ेंट कंदा। ऐं मां तव्हांखे ॿुधायां, असां त हाणे 2 पावर प्लांट स्टार्ट पिया करियूं, बट असांखे उमेदु आहे, गवर्नमेंट ऑफ सिंध खे, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान खे इन ॻाल्हि जी उमेदु आहे त असांजा 2 पावर प्लांट जॾहिं स्टार्ट थींदा, उन खां पोइ इमीडिएटली पोइ जेके आहिनि से असांखे 2 प्लांट न, असांखे 8 प्लांट हणणा आहिनि। असांखे गवर्नमेंट सां जेका एग्रीमेंट जेका आहे 8 प्लांटनि जी आहे, सो असां 2 प्लांट स्टार्ट कंदासीं, हर साल हिकिड़ो प्लांट ऐड कंदा वेंदासीं। सो तव्हां ॾिसंदव त इहो जेको पंहिंजो इलाइक़ो जेको आहे, इहो जेको आहे सॼो कन्वर्ट थी वेंदो ऐं वॾो इंडस्ट्रियल एरिया थी वेंदो, जीअं पंजाब जा जेके इंडस्ट्रियल शहर जेके आहिनि से थी वेंदा। सो माण्हुनि खे पाण अपॉर्चुनिटी मिली वेंदी त माण्हू ग्रो करे ऐं माण्हू नौकरियूं करे सघे ऐं बिज़नेसिस करे सघनि। शेख साहब, पावर प्लांट तव्हां चओ त स्टार्ट में 2 आहिनि, पोइ हर साल हिकिड़ो तव्हां वधाईंदा वेंदो, त इन सां एनर्जी जो केतिरो मसइलो हल थी सघंदो, केतिरी एनर्जी हासिल करण जो हदफ़ रखियो वियो आहे, केतिरी स्टार्ट में हासिल थी सघंदी? तव्हां ॾिसो, इहा सभिनि खां वधीक इम्पॉर्टेंट क्वेश्चन इहो आहे त ॾिसो, इन सां गॾु असां थर खे त ॾिसूं था, बट ॾिसो त इन थर जे करे पाकिस्तान खे केतिरो फ़ाइदो थींदो। मां तव्हांखे ॿुधायो, असांजो ब्लॉक रुॻो आहे 2 बिलियन टन आउट ऑफ 175। असां रुॻो 1% आहियूं थर जा, वधीक न आहियूं, असां रुॻो 1% आहियूं। 1% में असां 4000 मेगावाट पावर प्लांट हणणु था चाहियूं। असां 4000 भणी सघूं था, 8000 भणी सघूं था। असांजे पंहिंजे ब्लॉक में 8000 मेगावाट लॻी सघे थो। पाकिस्तान में इन वक़्तु 20,000 मेगावाट जी प्रोडक्शन आहे, ऐं असां पंहिंजे ब्लॉक में 1% थर में 8000 मेगावाट हणी सघूं था। असां 8000 मेगावाट जॾहिं हणंदासीं त असांजी कोल जी क़ीमत, असांजी जेका पावर जी क़ीमत जेका आहे सा 5 या 6 सेंट रहिजी वेंदी। अॼुकल्ह पाकिस्तान में जेका वेटेड एवरेज जेका आहे, जीअं पाकिस्तान में पावर प्रोड्यूस थींदो आहे सो 13-14 सेंट ते थींदो आहे, ऐं असां जेको आहे सो 6 सेंट ते प्रोड्यूस कंदासीं। तव्हां ॾिसो, जॾहिं पावर जी क़ीमत जेका अॼु तव्हां बिल ॾियो था, उनजो अधु बिल थी वेंदो रुॻो थर जे करे।
सो थर खे नॉट ओनली थर खे फ़ाइदो थींदो बट इन जा सॼे पाकिस्तान खे फ़ाइदो मतिलबु थींदो मईशत ते बि असर पवंदो तमामु घणो इन जो मईशत ते पाकिस्तान जी मईशत ते सिंध जी मईशत ते थर जी मईशत ते तमामु घणो पॉज़िटिव फ़र्क़ु पवंदो इहो जेको आहे इहो रुगो ॾिसो थर जो प्रोजेक्ट अहिड़ो ई प्रोजेक्ट आहे जीअं पाकिस्तान में मंगला डैम जो प्रोजेक्ट थियो तरबेला जो प्रोजेक्ट थियो सुई गैस जो प्रोजेक्ट थियो इन ई मैग्नीट्यूड जो प्रोजेक्ट आहे इहो को नंढो प्रोजेक्ट न आहे इहो न आहे त तव्हां को 2 पावर प्लांट हणंदव बट इहो न आहे जीअं तरबेला जेको आहे पाकिस्तान जी हिस्ट्री चेंज कई मंगला पाकिस्तान जी हिस्ट्री चेंज कई सुई गैस पाकिस्तान जी हिस्ट्री चेंज कई ईअं ई थर पावर प्लांट पे जेको आहिनि थर जा पावर प्लांट जेके आहिनि से पाकिस्तान जी हिस्ट्री चेंज कंदा पाकिस्तान जी माशत खे हिकिड़ी ॿी बिल्कुलु शइ चेंज थी वेंदी तव्हां ॾिसो हिन वक़्तु असां जेको आहे सॼो फ्यूल जेको आहे तेल जेको आहे ॿाहिरां घुराईंदा आहियूं असां वटि डॉलर बंदा आहिनि घुराइण लाइ हिकु दफ़े इहो जॾहिं असां इहो कमु शुरू कंदासीं त इहे सभु जेके असां फ्यूल ॿाहिरां घुराईंदा आहियूं तेल ॿाहिरां ईंदो आहे इहे सभु बंदि थी वेंदो इनशाला हर का शइ अलाह ताला असांखे अहिड़ो वॾो ख़ज़ानो ॾिनो आहे त थर ते इहा सभु का शइ प्रोड्यूस पर शेख साहब इन ॻाल्हि में इनखे अहम रखणु घुरिजे त इन ख़ज़ाने मां थर जा जेके ॾुकारियल ॾेह जा पोइते पियल माण्हू आहिनि उन्हनि जी तरक़ी थी सघे उन्हनि जी ज़िंदगी ख़ुशहाल थी सघे मक़ामी माण्हुनि जो तव्हांखे केतिरो ताउन आहे ॾिसो असां जॾहिं बि हुते विया आहियूं असां उन्हनि सां वञी ॻाल्हायो आहे त माण्हू असांखे 110% जेका आहे सपोर्ट कई असां जॾहिं बि असां उन्हनि ॻोठनि में विया आहियूं जेके असांजा नव ॻोठ आहिनि या इस्लाम कोट में आहिनि माण्हुनि जी असांखे 110% सपोर्ट अवेलेबल आहे बिकॉज़ माण्हू ई सम्झनि था त असां सिंसियरली उते कमु करणु अचूं पिया उहे असां सां पुछनि था ॾुखिया सुवाल पुछनि था त उन्हनि जी रीसेटलमेंट कीअं थींदी उनजी ज़मीन कीअं वठंदासीं उन्हनि जे माल जो छा थींदो पाणी जो छा थींदो असां सां ॾुखिया सुवाल पुछनि था असां उन्हनि खे जॾहिं ॿुधायूं था भई ईअं कंदासीं हीअं कंदासीं अहिड़ा स्कूल ठाहींदासीं अहिड़े ई अस्पताल ठहंदा हीअ ठहंदा हू ठहंदा त असांखे त मुंहिंजे ख़्याल में असांखे 110% सपोर्ट उन्हनि जी हासिलु आहे बिकॉज़ उमेद सां ॾिसनि था ॾिसो मां तव्हांखे ॿुधायां हाणे जेका ॾुकार जेको आहे या जेका बि तकलीफ़ हुते आहे सो तंहिंमें तव्हां वञी उन्हनि खे 10 किलो कणिक ॾेई छॾियो या पाणी जी 2 बोतलूं ॾेई छॾियो या खीर जी दॿो ॾेई छॾियो उन सां को बि फ़र्क़ु कोन पवंदो हीअ त मुस्तक़िल हल आहे तव्हां 2-3 ॾींहं हफ़्तो 2 हफ़्ता त इहे शयूं हली वेंदियूं असां जेको कमु करियूं पिया सो मुस्तक़िल हल आहे असां जेको आहे कंदासीं जेको थर में थींदा आहिनि माइग्रेशन थींदी आहे त ॾुकार थियो त माइग्रेशन थी वई असांजे वञण जे करे हुते इनशाला उन एरिया में इहा माइग्रेशन जो ट्रेंड ई चेंज थी वेंदो थर जो कल्चर ऐं थर जो जेके माण्हुनि जो रहण जो सहण जो तरीक़ो आहे सो चेंज थी वेंदो उहो अर्बनाइज़्ड एरिया वांगुरु थी वेंदो शेख साहब आख़िरी सवाल तव्हां करणु चाहींदमि जीअं तव्हां चयो त तव्हां जॾहिं उते वञो था तव्हांखे लॻे थो तव्हां 200-300 साल के पोइ पहले इलाइक़े में अची विया आहियो तव्हांजो प्रोजेक्ट आहे जंहिंसां तव्हां चयो त ईंदड़ कुझु 2-3 सालनि में 2017 ताईं इस्लाम कोट ज़रूरु तब्दील थी वेंदो या जंहिं ब्लॉक 2 में तव्हां कमु कयो था उहो ज़रूरु चेंज थी वेंदो सॼे थर जी इहा सूरत हाल आहे केतिरा ई माण्हू बुख वेगे मरी विया तव्हां सम्झो था त गवर्नमेंट खे अञा अहिड़ा प्रोजेक्ट्स करणु घुरिजनि अञा अहिड़ा जेके आहिनि एग्रीमेंट्स ॿियनि कंपनियुनि सां करणु घुरिजनि ताकी सॼे इलाइक़े जे माण्हुनि जी जेका सूरत हाल आहे उहा चेंज थी सघे मुआशी हवाले सां उहे मज़बूत थी सघनि जंहिंजो असर सॼे सिंध ऐं पाकिस्तान ते पवंदो हाँ मुंहिंजे ख़्याल में करणु घुरिजे ऐं मुंहिंजे ख़्याल में गवर्नमेंट ऑफ सिंध जेका आहे इन ॻाल्हि ते सिंसियर बि आहे जॾहिं खां इहा सभु का शइ शुरू थी आहे असांजी गवर्नमेंट ऑफ सिंध सां घणी इन ते ॻाल्हि डिस्कशन हले पई जेको ताज हैदर साहब जेको आहे जो हुते CM साहब हुते रखियो आहे इन कमु ॾिसण लाइ उन सां असांजी मीटिंग बि थी आहे उन घणेई असांखे प्रोजेक्ट ॿुधाया आहिनि मिल्क कलेक्शन जो ॿुधायो माइनिंग लाइ ॿुधाई ॿियनि फैक्ट्रियुनि लाइ ॻाल्हि ॿोल हिन सां हले पई बिकॉज़ हू एक्सपेक्ट कनि था एंग्रो जेका आहे असां सिंध जी या पाकिस्तान जी सभिनि खां वॾी आहे इंडस्ट्रियल कंसर्न आहे त असां सां ॻाल्हि ॿोल कनि पिया असां घणी शयुनि ते गवर्नमेंट ऑफ सिंध सां ॻाल्हायूं पिया ऐं इनशाला नॉट ओनली उन एरिया में त असांजे कंसंट्रेटेड कमु कंदासीं बट एरिया इन जनरल ऑल्सो असां हुते कमु कंदासीं वॾी महिरबानी अवांजी मां टाइम कढी प्रोग्राम में आया नाज़रीन अॼु जी ॻाल्हि प्रोग्राम जे वक़्त ते ख़तम थो थिए पंहिंजी मेज़बान सभिनी मेमण खे ॾींदा इजाज़त अला वाहे